बढ़िया हो गया मेरे कानी तो। नून सुक्का क्यों है? जब तक नहीं तसल्ली पड़ेगी, इतना मेरे के ज्ञान आऊगा। मैं बताऊंगी मेरी तलाकण घोड़िया की ना। के करण लाग रही है यो, हैं? न्यू बता, आड़े को तो सुक्का कर लिया, अर नी ना पाणी क्यां खिंडाण लाग रही है सारी बेदी। पाणी तो खिंडे रहा था, मैं तो आड़े गारे थी, वा गारे धोई है न्यू करके, मन्ने के बेरा अक तू हट जेगी। अच्छा, तन्ने ओड़ बड़ी मैं दिखी कोनी? दिखी कोनी, जदे पाणी लग गया है ना। मैं पागल कुत्ते ने काट राखी हूँ के, जो तेरा पाणी गेरूंगी? ओ भी मैं तेरा मुंह लाग के राजी कोनी, तू ए आ जा सै। अच्छा, इब घर तै कड़े जाऊं? तू तो मेरी है ना पैड़ भी मिटा के राजी है, फिर न्यू ना मरूं मैं। देखे, मेरे सिर होण की जरूरत कोनी, समझ गई? जब यो इतना हिस्सा मेरा है, उसके बावजूद भी आड़ा बारणा लगवाया ना, मैं तो उरे ने और बारणा लूंगी। तू बड़ी स्याणी आई, तेरा नूना है, आड़े को लगवा के ईंट, इन्हें कर दे बंद, और जा परे को। कर दूंगी बंद, ऊपर कड़े का चढ़ेगी? ऊपर कड़े को चढ़ेगी? ऊपर आला नुए ना सै, मेरा भी आधा हिस्सा है, चाहे मैं कितने को चढ़ूं, मैं तो नून को आके चढ़ जाऊंगी, पर तू आड़े को आओ है ना, वो मेरा पसंद कोनी। अच्छा, परला गेट खोलूं है कोनी, तो खून कड़े के चढ़ेगी, आई सै आड़े। तू के कोनी खोलेगी? ल्या के वो, आजकल तो पीले पंजे चल रहे हैं, और ढुआ दूंगी इस ढूंढ ने, कह दूंगी, अरे कब्जा कर रखा सै। हाँ, ढुआ तो रांड की रांड दे, जिस जाने बना ले, बना के बैठ जा न्यारी, मेरा भी पंडा छूट जा। ओहो, तेरा तो बाप ने दिया सै यो बनाया बनवाया, स्याणी ना बने, इसी बेली तू आई इस घर में, इसी मैं। देखे मेरा मुंह ना लाग्या करे ले, 70 बार बता दिए, बिल्ली की ढाल से तेरे रास्ता काट जाऊंगी। अर ले नुन्ने, काम में कोनी किमे। मन्ने तो बतेरा काम सै, मन्ने लगा तन्ने काम कोनी किमे भी। अरे मेरी लाग जाई के तो पाणी लेके न के बारी लेके न। खप्पर भरनी, यो सारा ईब सुखा था, ये गिल्ले पां लेके उरे न मरगी, परे न चल जा ने। क्यों चल जा? तेरा एकली का घर सै, बराबर का हिस्सा सै मेरा भी। देखे, मेरा छो ना ठाया करे, तेरा काम तो किमे बस का सै कोनी, अपना तो तने किमे करना नहीं, और ना मेरे ती करण दे, सारा बड़ी मुश्किल ते सुखाया था, ठीक है, कर दिया आला। सूख जाएगा, मेरे कानी आला पड़ा, मैं सुकण दूंगी, रुक तू। मैं लेनु को हूँ, जा उरे ना पाणी गेर दिया ना तो तन्ने तेरी माँ की सू लाग। ऐसा माँ की सू आली। ले मेरी तलाकण, ले, ले, ले। तू शर्म लिहाज कोनी के छोटा बड्डे की, हैं? शर्म लिहाज तेरे सै, तन्ने बेरा बड़ी मुश्किल ते मुंजा था यो। देखिए नहीं, कोई रंदा है कोनी फेरे, निन्ना कर दिया। आण दे आज तेरा देवर ने, आज मैं बताऊंगी। हाँ, देखिए देवर का, आई देवर आली, अड़े ने ना गाओ। मैं नु कहूँ कि मैं ना लेओगी, भोबरन फुड़वा लेगी। सुन्नी फिर हूँ, भोबरन फोड़ देगी। तेरा एक मारा ना। मेरा मारेगी? मार तू, हाथे लगा दे, तने मैं बता दूंगी फेर। क्यों जी ना आ रही सै, चली जा, क्यों खामखा ना हाथ उठ जाएगा मेरा? और तेरा हाथ उठ जाएगा, और मन्ने तो चूड़ी पहन रखी है, सारी हो जाएंगी मेरी तो। चूड़ी तो पहर दी है, कोनी लखण तो कोनी क्या है कभी। कोनी पहरू, तू तो नुए जलेगी, नुए कुरट कुरट मर जाएगी। ओहो, मरना तो एक दिन सब ने सै। ए तो जा है। मर पटा ले रही सै। ले रही सूं, ले रही सूं। हाँ, अड़े प्लाट काट लिए। मैं तो अड़े, ओ, के बोले अगर उसने कुआ खोदूंगी, बता, तेरा लगा था क्या, के है? घर मेरा है नहीं हो, आंगन ही इतना मेरा सै, फालतू बोलण की जरूरत नहीं सै। हाँ, चली जा ते। तू जाने किमे काम सै तो वो कर ले भीतर ने जाके ने, मेरे गेल माथा मारण लाग रही सै बेकाम ने। कोनी जांदी, आड़े खड़ी होंगी, पाड़ ले मेरा पुंजड़े। हे भगवान, कितनी नकटी सै, खुद ने तो काम कोनी, मेरा और थका दिया कि मैं काम जा थी, खामखा ने माथा मारण लगी। ओहो, कमेरी है तू सै, और तो सारे आड़े नुए सै। सुए कमेरी तो। जदे तो माथा मारण लाग रही है, मन्ने तो मेरा सारा कर लिया, तेरा एक का पड़या सै। कोई बात कोनी, इब तो मैं काम जाया हूँ, फिर तो आके देखूंगी। ले, इब्बे देख ले, दाऊं देख ले, ऊपर ते नीचे ते ही खा, समझ गई? ते इतनी देर होगी, प्या, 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 प्या कर दी ने, अपने दिना का धक्के लगा ले, कि मैं ना दरेन में, समझ गई? जा, और वो भी हाथ पैर तोड़वा लेगी तो जुड़या भी ना करते। ओहो, तोड़न आली। मैं तो टसक टसक के चालेगी जना, ये मेरे हाथ दुखे, ये मेरे पां दुखे सै। तन्ने कौन से दिन बोच दिए फेरे? मैं क्यों बेचूं? मेरा तो जी सा करे तेरी घेटी ने बोच दूं। ओ मेरी सौकण, तेरा भोबरा पाड़ दूंगी यार, तो चली जा। बता दी है। मैं देखे, अड़ता है ना, ठुआ ले गया कोई ना कोई, और आण दे आज उसने भी। ए तलाकण घोड़िया की ना देख के हाल मचा दिया। मेरे कांधा बड़ी मुश्किल ते सुखाया था सारा, उसका भीतरे बाढ़ आऊंगी भी, यो पाणी देखिए तो। हे भगवान, पैर और भड़कण लग गए, सारी लतड़ी भीज गई। बता, बेहूदी। क्याहें का लखण कोनी, ओपरा खाली कर दिया। के हो रहा सै? बदल के आणे पड़ेंगे लत्ते। न्यू कर। हाँ। के बात, के करे, क्यां में भीज रही है तू? के भीज रही हूँ? वा रही रे बेलखणी, पाणी मार्या मैं। तेरे में पाणी क्यां तै मार्या उसने? पागल कुत्ते नै काट राखी है वा। कसर भी कोनी रह रही तो। वो साफ सफाई करण लाग रही थी, आप कानी सुक्का करके उरा नै पाणी मार्या, सारा तो आंगण में पाणी पाणी कर राख्या, अर मेरे में और मार्या भर के नै जग। किसे टाइम देख ले, या कलह कदे बंद कोनी हो ढूंढ की। तो मैं के कलह करूं सूं बता, मैं तो जाऊं थी मेरे काम सिरे। तू डोके लेण जा थी परे नै? क्यों? तन्नै जरूरी था उरे कै लिकड़ जा रे। तन्नै आप उस कानी कै जाणा जरूरी सै? जब जाणा नी नै, परला गेट में लिकड़ गई तो के बिजळ पड़ गई? अरे तो परे घूम के लिकड़ जा, तन्नै न्यू कह राखी, राड़ तै बाड़ भली हो सै। अच्छा, वा इस गेट में के करण आ जा सै फिर? उसनै भी नहीं आणा चाहिए, वा भी परला गेट तै सार लेगी। बातां में के तू जीतण दे मन्नै। इसमें जीतण आली कौन सी बात सै? घर सै, घर में के किन्ने ए जाओ, मैं उसनै ना रोकूं तो वा कौन सै मन्नै रोकण आली? एक बात बताऊं, या रोज की कलह अच्छी कोनी हो। तेरे कहण तै है ना, थारी रोज की तू मैं देखी, वो न्यारे बैठा दिए हैं। पर इब है ना, पाणी सिर तै ऊपर कै जा है, तू बात बोलै ना, तो अपणा नीचे खींच के चुप चुपाली बैठ जाया कर। अच्छा, मैं चुप रह जाऊं? के बात? वा दादी बण रही घणी किमी, छोटी है मेरे तै, छोटी बण के रहोगी। अरे तो बटेऊणी, तैं बराबर बोलेगी ना, तो लठ उतना ए बाजेगा। अगर तैं थोड़ी नीची खींच लेगी ना, लीमी कर लेगी, तो चुप बैठ जाएगी अपने आप। कितनी देर भौंकेगी वा? वा कोनी खींच सकै लीमी। इसका मतलब अड़िया दड़िया काजी के सिर पड़िया, तन्नै तो वा आगे दिखे, वा कोनी खींच सकै, अर मैं तन्नै कहण लाग रहा। हाँ, मन्नै तो कह देगा, उसनै कोनी कहवै, अर ना तेरा भाई साहब नै कहंदा किमे भी। उसनै के कहूँ बिचारे नै, वो के सींग मारै तेरे? उसनै जिस बळ कहूँ उस बळ चालै बिचारा। हाँ। कदे बोलै भी कोनी। कसर ए कोनी, बोलै भी कोनी, वो बंदड़ी नै कोनी समझा सकै वो। पहले कदे लड़ाई ना होई, उसकै आयां पाछै क्यूकर लड़ाई होण लागी। कोनी, तैं समझै कोनी, कितना ए कह लूं तन्नै, तन्नै ज्ञान कोनी जम्मा भी। हाँ, मन्नै ज्ञान कोनी, यो ढूंढ न्यूए बस गया फेर, बिना ज्ञान का। तो ढूंढ बस गया किमे स्यान करै है यार, अच्छी बात करण लाग रही तैं, तन्नै आराम तै कहण लाग रही, फिर भी पागल कुत्ते ढाळ मन्नै काटण नै आवै सै। मन्नै तेरे तै 70 बर न्यू कह राखी है, हमेशा अगर आगला गरम हो ना, तो ठंडा पड़ जाणा चाहिए। गरम लोहा ना हमेशा ठंडा काट्या करै, पर तेरे दिमाग में कोनी आवै। तैं तो आप उसकै बराबर में जाके पाले मांडे खड़ी हो जाए, सारा गाम तमाशा देखण लाग रहा है। फिर दिखाओगी तो देखेगा गाम तमाशा, मैं एकली किमे कोनी कहंदी उसनै। अच्छा, वा दिखावै तमाशा? ना। हैं? तेरा नाम ए निशान कोनी। तैं जाके ना उसकै बराबर में पाले मारण लाग जाए, अर मन्नै कई बार शर्म आवै है, अर कई बार इसा जी करण लाग जाए कि तैं फांसी लटक के मर जा। हाँ, मन्नै सुणाण लाग जाओ। किमे बात हो, बस मेरे सिर पै आ जा है। उसनै तो कोई किमे कहणिया सै कोनी, ना वा किसे की मानै। यार, मैं क्यों कहूंगा उसनै? के मतलब है, न्यारा घर न्यारे बारणे, के मतलब अपणा उसनै कहण का? अर क्यों मानेगी म्हारी, अर क्यों सुणेगी? किमे लेके खा रही हो अपणा? तो मैं लेके खा रही हूँ उसका? ना खा रही है, तो फिर क्यों जाया कर उसकै धोरै पाले मारण खातर? पर तन्नै भी है ना, जक कोनी पड़ै, तेरी रोटी हजम कोनी हो, जब तक ना माथा मार ले उसकै गेल। तन्नै तो मेरा माथा के महम आला चबूतरा दिखण लाग गया, अक मैं जाके उसकै टक्कर मारूं सूं। घाट तै भी कोनी, अर तै भली भी कोनी। हाँ, मैं निन्ने ना जाऊँ ना, तो और ना आ जा सै। कल सारा डंगा बाहर की उड़ै बाहर ना क्या करगी बता। फिर मैं उड़ै गई थी। अरे तो तू गेर दे ठा के। क्यों गेर दूं, नौकर लाग रही उसकी मैं? हे भगवान, हे भगवान। मैं गेर आऊं, मैं उसकै बांदी कै ढाळ काम करी जाऊं। बोल ले। बोल ले। बोल ले, बोल ले। और कह दूं तो बस बोल ले, बोल ले बस। उसका लोग कोनी सुणांदा उसनै इतनी, जितनी तू मन्नै सुणाण लाग रह्या सै। मैं मेरी सास वाली कै धर भी दूंगा, ठीक सै ना? घणी देर होगी मैं तेरी चप्पर चप्पर सुणदा नै। हाँ, मेरे तो धरे दोगे। किसे टाइम भी देख ले, उसे टाइम चैं चैं बाजदी पाओगी। अरे कदे शांति तै टूक गिट लेण दिया करै एकाधी बार। मैं किमे कोनी कहंदी। ना, किमे कहंदी भी कोनी, अर कहेगी कह जाए। तो फिर पूछोगे तो बताऊं तो कि और के पड़ोसियां नै बताण जाऊं? किमे बात हो, बेरा ना सबके आदमी मेर ले लुगाइयां की, कद्दे ना मेर ले मेरी। तेरी मेर लेऊं के? मेर लेके ढूंढ का नाश करवाणा था डाल। कौन सा मर्या पाओगा जिस दिन मेर ले ली मन्नै उस दिन तेरी। आई समझ में? के तो मैं टंग्या पाऊंगा, के तू टंगी पाओगी, अर के वा टंगी पाओगी। मेर ले ले। अरे तैं तो समझदार सै, उम्र खा राखी सै, बस तो कह लेगे सै। फिर काल की तो सिर पर बैठेगी मेरे। तो तू उन्हें बरगी हो जाएगी। उन्हें बरगी हो जाएगी। मैं ना सुणूं तो बराबरणी है, बराबरणी की ढाळ रहूंगी। मैं तेरे यो खोसड़े है ना, देख, सरे चल दूंगा इब, घणी बोली तो। अच्छा, इब उसके खातर मेरे मारो भी गे। इब तो कदे चार आंगली कोनी लगाई मेरे। तो तू काम करण लागी बे। काम करण लागी। चार आंगली कोनी लगाई इसके। कितनी समझा ले, पर अगली की समझ में कोनी आवे, आराम तै कह बड़ा। आ रही है मेरे तो, मैं बेफालतू तो किमे कहूँ कोनी, पहली बोल लगी तो मैं। तो वा पागल कुत्ते नै कोनी काट राखी जो तेरे गेल माथा मारै गया के? तू बोलेगी जिदे बोले है। हाँ, इसका मतलब मैं बोलूँ सूं, मेरी जीभ ना कटवा दो, फिर तो कट जा रहण दे, छूटे पैंडा। अरे तू चुप चुपाली रह जा, कटवाने की नौबत कोनी आओगी ना। तो वो उड़ै तै खसी पाड़ण आड़ै क्यों आ जा फिर? अरे तो बने होने आ जा है तो तू बच जाया करे। अगर वा तन्ने बाहर ना दिखे, तू भीतर बड़ जाया कर यार। अच्छा, मटर के भीतर बड़ जाऊं क्यों? चोर सूं मैं मेरे घर में? ओ, दिख्या, क्या बात है, शाह तू तो। तन्ने तो मतलब ही कोनी किसी चीज ते। तन्ने न्यू मतलब कोनी। अरे गाम राम तमाशा देखे, तन्ने शर्म ही कोनी आंदी। बड़ी सै तू इस घर की, माँ बाप के मरने के बाद में तेरी पूछ सै। और ही पूछ, जाने वा पूछने, हैं? यो ढूंढ छोड़ के लिकड़ जाऊं मैं, उसे की पूछ रह जाएगी फिर सारे। देख ले बेसुरी, ये आड़ै गेर गी और कहूंगी ना, फिर वा लड़ाई की लड़ाई सै। मानै कोनी आपकी गलती ना जमा भी। नौकर लाग रही इसकी। क्या हो गया भाभी, क्यों फैंक फैंक मार मार रही है ना? तो के करूं, वो आड़ै गेर गया डंगा ने, इब इसने मैं ठाई जाऊं, कहूंगी तो सिर पै आओगी सीधी है। सिर पे क्यों आओगी? तो आज थोड़ी लड़ी मेरे गेल है, जान की लड़ाई करी है। और वा बात सै देवर, मैं तो न्यू कहूँ ठीक सै न्यारे होगे, सुथरी ढाल थम बस ल्यो और हमने भी बस जाण दो, जी लेण दो हमने। तो भाभी कौन के कहे, आपां ने एक छात के तले रहना है। थम तो किम्मे कोन कहो, वा तेरी बंदड़ी रे, जीणे कोन देंदी, आंगण में गली करण भी कोन दे मन्ने तो। क्यों? भूंडी भूंडी सुणावे सै। क्यों के, न्यू कह परे ने रहा कर, तेरा कोई कोनी आड़ै ना आण का। इसने तो खून पी लिया, मन्ने लागे इसकी खाल तारनी पड़ेगी। ना, ना, रहण दे। न्यू कह देगी, भाभी की सीख में मेरे मारी, खामखा ने लुगाइयां आगे रोंदी हांडेगी, अर वे मन्ने कहंगी दो। ना भाभी, वो कह्या करे ना, लातां का भूत बातां तो ना मान्या करे। आज उसकी डंडा फ्राई करनी पड़ेगी मन्ने। ना, ना, मैं कोनी चाहूँ अक थारी लड़ाई हो, खामखा ने ढूंढ उजड़ जाएगा। अर वा बात सै, इल्जाम तो सारा मेरे सिर पै आणा है। अच्छा करूंगी तो अच्छा तो मानना कोनी, न्याऊ जरूर मानेगी वा। भाभी, वो मन्ने प्यार ते समझा ली, ये मन्ने लागे दूसरा तरीका समझानी पड़ेगी। और घर उजड़ना होगा ना, एक दिन तो एक दिन उजड़ेगा। न्यू है, माँ बाप होंदे ने तो अलग बात थी, और जे थोड़ी सी भी बात घर में हो जाए ना, तो मेरे पर सारे इल्जाम लग गए हैं, वो ना जीण देंदी वा तो। और जो थमने खड़्या भी देख लेगी, तो भी फिर के के कहोगी, मेरा तो जीणा हराम हो रहा है इस ढूंढ में। भाभी, मैं दाब ना मानूं मासो भी उसकी, ठीक सै? अर ना तू मान्या कर, जां बड़ सुधारी जा ना, उ बड़ सुधार ले। ना, ना, फिर भी मेरा तो बालकां बरगी है, मैं कह के राजी कोनी। अर वा जमा सिर पर चढ़ जाएगी, न्यू ना देखत, मेरी बड़ी जिठानी है, सासू बराबर है ना। वा बालक बालक करके तन्ने सिर पे बैठा ली। अरे वा देख ले, के हरकत करण लाग रही है। भाभी देख, रो मत ना, देख, तेरा आंखां में आंसू ना देख सकूं मैं ना। राज, के करूं मैं, किसके आगे रोऊं? तेरे भाई ने कहूं, वो तो दो मन्ने सुणाण लाग जा। और तू मेरे बालकां बरगा है, कह के तन्ने भी राजी कोनी, फिर के करूं, मजबूर होके कहूं, उसने थोड़ी सी समझा दे, न्यू ना बोले करे। समझाऊंगा, पर देख, छोटी छोटी बातां के ऊपर है ना, बड़ी बात ना बनाया करे। बिना बात ना पड़ोसी तमाशा देखें। थोड़ी उसने मैं कहूँगा, वा नीची खेंच लेगी और थोड़ी थम खेंच लियो, ठीक सै? ठीक सै राज, मैं तो ना बोलूँ आज पाछा फालतू। अरे यो तो घणी सोचूं। यो सारा डंगा किस, उसने गेरा होगा सारा यो? यो तो डाला टूट गया था ले, गाल में पड़ा था, मैंने ठा के उरा ने गेर दिया, मखा काम आ जाएगा, लाकड़ी काट के एक पासे धर दूंगी। यो डंगा देख सारा उसने इकट्ठा कर रखा सै। कि मैं न्यू कह दूं बेबे सवेरे कूड़ा आला आवे ना जिद गेर दिया कर, उठा तो कोनी हुआ उस टाइम। घर का खंडर बना रखा है। और जब मैं भलाई का काम करूं, गेर भी दूं, तो उल्टा न्यू कहेगी, "तेरी किस तरह हिम्मत होई, म्हारा कूड़ा तू गेर के आई?" बता, किसे ढाल भी ना जीण दे आता है। ठीक सै, कोई कचरा आला आवे ना, तो गेर दिए और मेरा नाम ले दिए। और तेरे तै कुछ कह ना, न्यू कह दिए उसने गेरा था, मन्ने ना बेरा। ठीक सै देवर। हाँ, ठीक सै। यो तो ठीक सै, पर वा ए कोन्या काम की। के खरीदारी में लाग रही है? किम्मे कोनी लाग रही। तेरी तो शॉपिंग खत्म ना हो, मीशो चलाई जा हमेशा। थोड़ी ठाल दे दिया कर, हैंग हो जाएगा फोन। देखे, घर की चीज मंगाया करूँ मैं, न्यू कोनी अक वो किमे मंगा के टेक दिया और वो खराब गया है। ना, बिना काम की चीज तो घर में सै कोनी। वो कूणा में कबाड़ इकट्ठा कर रख्या, उनकै कबाड़ी ने दे दे, चाहे कचरा आला ने दे दे। कबाड़े ती देने की जरूरत के? तेरली भाभी रही वा कबाड़िया तै कम सै के? तेरे यार क्यों रड़की जा वा बिना बात ने? बड़ी डोली लुगाई सै। सारी दुनिया तो सूधी, सब तो भोली ढोली दुनिया में, एक वा ही सै बस, है ना? बताऊं, तेरे भीतरले में काला हो रहा है। अच्छा, मेरे भीतरला में काला हो रहा है? थम दो ए धोले हो बस भीतर ले के, एक तो तू और एक तेरी भाभी, बाकी सारी दुनिया का जिसका भीतर झांक के देखा वो एक काला है बस, है ना? तो ओड़ बात की ओड़ बात बताणा में बेरा के मजा आवे है। मन्ने मजा आवे सै के? तने एक बार भी न्यू पूछी अक बात के होई है? मन्ने बेरा है, उसने भर के भेज्या होगा काला मुंह वाली ने, क्यों वा बाहरे बैठी थी गेट के, वा तो इतना भी वेट कोनी करे। अगला किते काम कुम तै आया होगा, थक्या रहा, उरे भीतर बड़न दे, उस तै पहला तो काना में फुस, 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 फुस। अरे कोन्या मिली, मैं जब कहूँ तेरे भीतरले में काला सै। बस, बस। मैं तो सीधा आया सूं। हाँ, सीधा आया सै। मैं जाणू सूं, सुथरी ढाल क्यों झूठ बोल्या करे। अर वा, वा भूंडा मुंह आली, वा न्यू चुप रह जाएगी के? मतलब एक होनी, सब तै पहला तो वा ही सिखाओगी। मन्ने तो इसा लागे है, बेरा ना तू लोग मेरा सै, खुद का सै। देख, उल्टी बात ना करे, ओछी बात मन्ने पसंद नहीं। मेरी माँ बराबर सै वा। वा तेरी माँ बराबर सै, तो मैं किमे कोनी लागदी के तेरी? सारा घर बार छोड़ के आ रही हूँ मैं, सिर्फ तेरे सहारे। और तू के सोचा है? न्यारी होई हूँ तो मैं अपनी खुशी में होई सूं, नहीं टिकण देगी तो आदमी के करेगा? तू खुद ही बता। वा तो बेचारी कान भी ना मारे। पहले सींग फंसाने का काम मेरे ख्याल में तू ही करती होगी। हाँ, मेरे तो अड्ड सींग सै, तेल लगाई लुगुई, पिन्हा के न्यू तैयार राखूं हूँ, कोई भी आवे और धैड़ उसका पेट का मैं गो दूं हूँ, है ना? तू मन्ने ना बकस रही, उन तो कित बकसेगी? क्यों, के कर दिया? न्यू बता, अच्छा खासा सांड सा दिखे, ये बटन भी बंद कोनी होंदे, और तो छेद लिकड़े, न्यारा होया पाछे, नहीं सा था लाकड़ी सा। तो तन्ने मेरे पेट ते भी दिक्कत होगी के बे? मन्ने दिक्कत तेरे पेट तै कोनी होई, समझ गया? तू मेरे ते ब्लेम देवे है, उन चीजां तै है। न्यू कोनी कहंदा अक हाँ स्याणी, मन्ने एक बार न्यू बता दे, बात के थी? मैं सुथरी ढाल मन्ने सारा मूंद दिया था को, दावण सुखा दिया। उड़ै गारे पड़ी थी उसका बारणा के। मन्ने सोची ले एक जग मार के न, अर इसने भी धो दे। करूँ तो भलाई थी, पर वो कह्या करे रे, आजकल भलाई का जमाना ही कोनी। तो वा मेरी भलाई ने कड़ै समझै थी। ए ले, तन्ने मेरे कानी आला कर दिया, तन्ने मेरे कानी पाणी कर दिया, तन्ने मेरे भै पाणी मारया। भाई, यो ही काम रह गया मन्ने। बस, मैं ये सारी बात तन्ने समझ गया। तन्ने पाणी ना सरकाया उन्ने, उन्ने मेरे ख्याल तन्ने कादा सरकाया सै। यो तू कोनी बोलदा, तेरे मैं बड़ की वा बोलण लाग रही सै, तू उसकी जबानी बोलण लाग गया। और देख के मीठा मीठा बोला है, तन्ने उसका नी कादा सरकाया होगा। जब तू ए न्यू कहेगा तो वा तो कहवेगी, फिर वा चुप क्यों रहेगी? रे मेरी भागवान, तेरा आगे हाथ जोड़ू हूँ, इस बात का फैसला के हो, बता दे मन्ने तो। फैसला एक ए सै, उन्ने न्यू कह दे, वा उरे नै नहीं आवे, अपनी इसके कह तो कुंडी लगा लेगी और ना अपने इस गेट ने बंद करवा ले, अपना पे सारा रोला मिट जाएगा। अब तू पर लावण जाण लाग रही फटक फटक के जबरे। वा भी जाए रोए, तेरी गलती के कारण जाऊं सूं न्यू नै, तू कोनी कर्म का। मन्ने तेरे तै न्यू कहा था, यो घर गुल्ली सी छाप की घेर दी, या कोठड़ी किसे काम कोनी आंदी। मन्ने न्यू कही थी लैट्रिन बाथरूम बनवा दे, इब नाण धोण खातर तो उड़े जाणा पड़ेगा, बोतल लेके खेतां में जाऊं मैं। इब तू न्यू बता, यो गेट बंद हो गया तो पूरी गाल मां का परलों घूम के जाएगी? अच्छी बात है, मैं तो घूम के चली जाऊंगी, लेकिन वा उरे को घूम के नहीं आनी चाहिए। बस वा चीज मेरा बर्दाश्त में कोनी, समझ गया? न्यारा हो गया तो भी वो है रोला, यो रोला कद खत्म होगा, न्यू बता दे। तेरे ती बता तो दिया, यो क्यूकर खत्म होगा, समझदा है कोनी तू बात ने। और वा तेरे कान भरे है तो भाई साहब धोरै तो मन्ने भी जाना चाहिए, मन्ने भी बतानी चाहिए। अब तू उसका सिखाया होड़ा मेरे धोरै आके मेरे गैल लड़ाई करे है, फिर सुथरी ढाल दो चार उसका धरेगा और दो चार तेरा धरेगा, फिर थम मान जाओगे। बस फिर तेरे कालजे में ठंडक मिल जाएगी ना। मेरा तो मिलेगी, जब काम छित्तर खान के करोगे तो, हैं? बताऊं, तेरा जेठ लागे हो और उस गैल बतलाऊं तो अच्छी ना लागे। तो मैं कद कहूँ हूँ दादा लागे सै वो? जब बे भाई साहब कही होगी, अक जीजा कह दिया मन्ने उसतै। डट जा, थ्यावस ले ले, मैं बातचीत कर लूँगा गैल, जिसी होगी ना बात, मैं तन्ने बता दूंगा। पर देख, देख, तू मेरी बात सुन। तू स्याणी समा समा के है ना, मेरे कन बताया कर, मन्ने न्यू लागे है, ई मारेगी, ई मारेगी, मेरा कालजा डिग जा है। मेरे माँ बाप ने ये संस्कार कोन दे रखे, और जै इसे संस्कार होते ना मेरा मैं, तो इब ना कई बार गोडियां तले दे पाऊँ तने। देख रे के, बस ये करना उसे। थम तो मेरा एहसान मानो, मेरे पैर धो धो के पियो ना, वो भी कम सै। एक तो तेरा ढूंढ भर दिया धन तै, ना एसी देखी थी के तेरे बाप दादा ने, हैं? इब सोवै तू एसी में फटकार की। देखा के सै? और वो सोफे सेट इसे महंगे महंगे ले रखे हैं, जिनके ऊपर वो बैठे हुए हैं टेक टेक की ना पाछा ने, ठीक है? के कोनी, के रुपये कोन लगे उसके? मन्ने तो न्यू भी कोन देखा है, मेरा सामान के क्या हालत कर रखी होगी उसने। तेरी बोलण आली रील कद खत्म होगी, न्यू बता दे मन्ने। बोलण आली रील है, कदे देखे थे के? हैं? तेरे बाप दादे ने कदे सोफे देखे थे के? अर उन तै बरतवाण लाग रही हूँ मैं खामखा ने, वो भी खसम तू कोन्या काम का, तेरी बदौलत है। अरे तो न्यू बता, इस कमरे में सारा सामान आ जाएगा, हैं? इन्ने धरया सै, गले थोड़ी सै। तेरे ती कहण लाग रही मैं, किते बाहर ले ले, अपने किराए पर रह लेंगे, पर ना, तन्ने अभी ढूंढ में रहना। ये तो शुक्र है मन्ने ये पेपर चिपका दिए, नाड़े ये में कुत्ता भी ना बैठे, वो भी जंगल कोनी हो भाई इसमें। बाहर है ना, बजट बना के चालना पड़ै आदमी ने, और बजट कोनी मेरा इतना का भी। हाँ, थारी तो गोज सदाए पाटी पाई, और पाटी ए रहवेगी। न्यू कहा करे, इंसान की नीत के गैल बरकत होया करे, नीत थारी खर्चण की सै कोनी। थाम तो बस आया, लिया, गोज में घाल्या, चल मेरे भाई, सब कुछ फ्री का चाहिए थमने। स्याणी, आधा तो एसी ने काढ राखे हम गर्मी गर्मी के मौसम में। बिल कितना होता है, बेरा है? 4000 रुपये। अच्छा, सुणदा कोनी फटकार की? इब 4000 रुपये भी मैं दूं के? अरे मैं तो छात ऊपर सो जाऊं, फटकार के सोऊं, नींद आवे एक नंबर की। लागे है मेरे भाई धोरे फोन करना पड़ेगा, दो चार एक तेरी हड्डी नहीं टूटेंगी ना, इतना सबर कोनी आवे। मेरे साला ने क्यों बीच में लेके आया करे तू, हैं? तेरे साला ने तो तेरे साले ने ना लेके आऊं, तेरे फूफा ने ले आऊं? इब थोड़ा लेट सकूं, आराम कर सकूं हूँ? आराम कर ले 14 पर, जाके भाई साहब तै बात कर लिए ना। मैं पूछ गई ना, फिर थारी दोनों की खैर नहीं सै। और लेके मोगरा थारे गैल होवेगा ना, गली गली में भाजते भी भुंडे लागोगे, और लोग देखेंगे तमाशा। अरे तो ठीक सै, आराम बाद में कर ल्यूं, पहले मैं बातचीत कर आऊं। जा कर आ। या भी बात अच्छी है, जो काम निपटाणा हो निपटा, निपटू के एक और ना होवे, फिर आराम तै सो जाइए, ले भड़क खत्म। अरे बताऊं, ये एसी ने बंद कर दिए, ये कमरो पूरो सील हो रहा है, मेरे उतरा जाडा चढ़ रहा है। तेरे तो जाडा चढ़्या रहे है, मन्ने तो गर्मी लागे है। बेरा ना पिछला जन्म में के खाया था? पिछला जन्म में के खाया था? तन्ने के खाया था रे? न्यू तो बता द्यो। बेरा नी जदे जाडा चढ़ ज्या है, कोई तेज बोल पड़े तो इसका कालजा धक धक करण लाग जाए, कोई कुत्ता गली में भौंक ज्या तो तेरी पिंडी कांपण लाग ज्या सै। बेरा ना मर्द के ब्याही सूं अक किसे गादड़ के ब्याही सूं। मैं ना हुंदी ना तो इब ना तो इसकी मूंगफली बेच के खा जांदे। हे भगवान, किते सुणदा गिणदा हो तो तेरी मेहर नजर किते छुप रही, उसने गेर दे इस घर के ऊपर, ढंग तै बस ज्या तो। क्या हो गया भाई बसण में? क्या दिक्कत आ रही है? के दिक्कत आवती भाई, के बताऊं तने? समस्या तेरे पे नहीं, समस्या मेरे पे भी आ रही है। न्यारा हो गया तो भी मजा वाली बात नहीं। वो तो शुक्र है अपना दोनों का मन ना पाट्या है। जब मन पाट ज्या तो मेरे ख्याल में घर भी पाट के रहेगा। देख, बाबू जिस टाइम मरया उस टाइम नू कह था कि भाई मैं था एक मेरे माँ बाप के, अर थामी हो दो। तो तड़के लोगां न्यू नहीं बेरा पटना चाहिए कि भैया आज खुंड बजाए के दोनों भाई न्यारे पाट गए। दो की जगह एक के दिखने चाहिए थामी। और आपां ने वाए बात आगे बढ़ानी है। इनका कोई चक्कर कोनी है, घुल घाल के है ना, आप हो जाएंगे। आज नहीं, 10 दिन और लग जाएंगे, साल और लग जाए, 2 साल लग जाएगा। आई तो सरेगा इन्हें ठिकाने सिर। इतना भाई नू लगा ले, बेरा ना के तो के हो जाएगा। के हो जाएगा ऐसा? हार मान गया? अरे इब तेरा भाई ए कोनी हारया है। अर बावला, मन्ने के दिखे है कि तू दिखे अर के वा बुढ़िया दिखे है। भगवान ने म्हारे औलाद कोनी दी, हम तो थामी ने मानां हां। अर तू इब पहला हिम्मत हार जाएगा ना, तो तेरा भाई टूट जाएगा। उसका ढूंढ में जी ना लाग रहा, नू कह शहर में चाल के रहवांगे। ये बता, मेरा ब्योंत तो कोनी शहर में रहने का, किस जगह बड़ जाऊं मैं? शहर के ख्वाब तो अपना पुग्गें कोनी गे। गाम में इतना बेरा आजकल महंगवाड़ा कितना हो रहा है, हर एक चीज मोल की आवे है। सर, ये बात आज क्यूकर आणे हो गए? कह के आया है के मनीता ने? भाभी। ले, सुन ले इसकी बात। तो ठीक कहूँ स्याणा, लड़ाई होगी खामखा घरां फिर। भाभी, डरण की बात कोन्या, आगली ने भेजे हूँ कि तेरे भाई तै बात कर ले। अच्छा, फिर तो उलाहना लेके आए सो, नू कह दो ना। किसी बात करण लाग रही, तेरा सुहाण कोनी के? अरे तैं तो समझदार सै, तन्ने बेरा है, इसने मैं नहीं देख लूँ ना, तो इसने जक कोनी पड़े, अर इसने मैं नहीं दिखूँ, इतने इसने जक कोनी पड़े। मन्ने तो बेरा इस बात का, फेर उसने कोन्या बेरा, वा देख के राजी कोन्या। तू भी घाट कोनी, तू भी घाट कोनी, तू भी सींगी माटी ठाण लाग जाए। तेरे भी सींग जाम जाए जिस टाइम तन्ने दिख जाए। अरे के ले जाणा बावली इस दुनिया में टै टै करके, कदी घसटदे ही मर जावांगे अर लोग ठा के फूक आवैंगे। फिर वो तो एक दिन सब नै मरणा है, बताण के लाग रही सूं। मतलब यानी कि तन्ने तेरे आली बात नीचे कोनी पड़न देणी, ऊपर राखणी, हम राखणी तले। जब तो बात बिगड़ै है, पर या बात भाभी समझ रही कोनी। भाभी, तू नीचे खैंच जाएगी ना, तो वा कितनी देर भोग कर लेगी? सारे पाठ पढ़ा राखे सै ए टू जेड, इसके दिमाग में कोनी आवे या चीज। कितनी ए कह ले इसने, न्यू कहा करै ना, गधे नै ना खोर के ऊपर बिंदोले चरा लिए, पर कुरड़ी बजाए बिना मानना कोनी, या वा सै। हाँ, मन्नै तो किम्मे कह ल्यो, मैं तो सुण ल्यूँगी। फिर ये बात उसनै कह के देखो ना, दिखा, वा सुण लेगी के? उसतै तो सारे डर लागै था मन्नै। अरे वो मूरख है, तन्नै कै साल हो गया आई नै? घणे साल हो गए मन्नै तो इस ढूंढ में आई नै। हो गए ना? वा उसनै कितने दिन आई नै? वा कहा होती याद सै के तेरे? वा बहू आएगी नई नई, पढ़ी लिखी थी, अर पाली के ब्याह दी रे ओड़ रखा करदे। इब भेड्डां ठाण में तो बांस आवेगी। इब वा जांदी तो कहे, "पापा जी, मुझे तो बांस आ रही है।" दो तीन दिन बोला, "कोई बात नहीं बेटी, ऐसे ऐसे हो जाएगी ठीक।" वो दो तीन बार गई उस ठाण में बाहर खातर, बोली, "इस बांस को मैं एक दिन खो के छोड़ूंगी।" चौथे दिन वा उसका महरम की, उसने क्या ना बांस आवती। बोली, "देखा पापा जी, मैंने बुद्धू को खो दिया ना।" तो या ही बात सै स्याणी, जब ये अपने मिल जाएगी, अपने समझ जाएगी ना, अपने आप बदल जाएगी, क्या गिराड़ होगी फिर? अर तन्नै न्यू बेरा है, जिस घर में है ना, आंगन के बीच में दीवार खिंच जाए ना, वो घर घर ना मानी, वो नरक हो जाए। तो मैं कद चाहूँ आंगन के बीच में दीवार खिंच जा? मन्नै तो कदे ना कही या बात। अरे मैं तन्नै कोनी कहंदा, तू कोनी कहवै, पर जिन पैड़ियां तू चालै ना उसके गेले गेले, तो या नौबत आ जाएगी, बत न्यारी न्यारी होएगा, फिर डोली भी खिंच जाएगी, फिर एक दूसरे ने देखण खातर भी तरस्या करांगे ना। मैं तो किमी इसी बात कहंदी हूँ, फिर भी जब मेरी ये बात बुरी लागै सारयां नै, तो वा ही बात सै, ठीक सै। उरै इनकै लिकड़ जाया करूँगी मैं तो। अरे ओ पागल की बच्ची, उसे पेड़ के डले लाग्या रे, जिसका फल लागदा हो, समझ गई? समझ रही हूँ मैं तो। हाँ, तो इसी बनत है, झुकणा सीख, आकड़ना नहीं। आकड़ तो मुर्दे भाग रहे, जाके ले जाए डर दी फूक आग रहे। ठीक सै। चाह बना दे, सेठ दी यार छोरा, के दूध ले दे। दूध ए ल्या दूंगी। चाह तो उड़ै ही नहीं पीवे है, देणा कोनी। बुरा ना मान जाइए, ठीक है? ना, ना, अपना भाभी। बालक समझ के कहूँ तन्नै या बात। थारी बात आकड़त की बुरा मानना तो मैं। ठीक सै, ले ल्याऊँ दूध। है ना? मन की साफ सै, तू तरह से कुछ कही जाओ। अरे मन की वा भी साफ सै, पेट पाप उसके भी कोनी। पर नू कहा करें, देखिए बाप घर और करिए आप घर। उसने जो बाप के घर ही देखा, उसा व्यवहार करेगी यार। अरे आस्ते आस्ते आपे रोने से रह जाएगी। वो है ना ऊपर बैठा, उसका घर देर सै, अंधेर कोनी। सुन्नी क्यों हो रही है? आच्छी ढाल सुन गई होगी। झगड़िए मत ना, कदे अगली सोच कन सोचे, सारा राजपाट मेरा ही है, कोई सुननिया ना, कोई कहनिया ना। और किमें नौकरी लग गया है, और वो भी 25-30 हजार की। इसा तो 3-4 लाख कोनी कमांदा जो इतनी ऐंठ में बोलण लग गया। और थोड़ी आवाज तले कर ले। मेरी बात सुने, मैं मेरे साला कमाई ना खाऊं, ठीक सै? वो तो जब मिलगी नौकरी, वो थोड़ी आईटीआई कर रखी थी इलेक्ट्रीशियन तै। जद्दे मिलगी, जद्दे तो देख मिली है। जब ढंग सर की पढ़ाई कर लेंदा, तो अफसर लाग जांदा किते। आंडा आड़ा। तू परवाह मेरा टोपी। एक काम कर ले, जब तन्नै इतना यकीन कोनी ना, माड़ा लड़ूंगी और मैं सींग मारती हांडूंगी सारयां के, तो तू मन्नै गैल ले चाल। ना, ना, फिर तो 25,000 भी ना बचने। घर तो ठाणे और पड़ेंगे मन्नै और कहीं ना तै। क्यां तै? मैं कलाकंद खाऊंगी न्यारी ए उड़ै। जहाँ तक तेरी जबान चाले ना, उतर तेरी जीभ भी चलेगी। अरे तो बहुत घणा सामान ले लेके दे है ना खाण का, नंगड़ किते का। मेरी बात सुन, बेइज्जती ना करे। बेइज्जती उसकी होया करे जिसकी थोड़ी बहुत इज्जत हो। सै तेरी कुत्ता बरगी भी कोनी जात। या तो ठीक सै, ओट रख्या है मन्नै, समझ गया? क्या ऐसा? अर जा, चाल जा, अच्छी बात सै, सांस तो आओगा कम तै कम। फिर तो इसने मेरी तलाकण घोड़िया की ना मैं आपे देख लूंगी। बस, या सोच रखी है। और मन्नै कौन सा तेरे गेट में बूटा दे रखा है? दे रखा है, समझ गया? पै, पै, पै लाग्या रहो है खामखा नै। मन्नै बोलण देती कोनी तू, अर बोलण तू पड़ोसियां ना देती। क्यां खातर बोलण दूं? लिया दिया खाऊं मैं पड़ोसियां का? अरे मिलजुल कर रहना है ना, तो आराम तै रह, ठीक सै? किमी साथ ना जावै, या मरोड़ धरी धरी रह जाएगी अर राख बन जाएगी इसकी। वो तो सारयां की बणनी सै, मेरी एकली की तो बणै कोनी। थम वो लिखवा के आ रहे हो के अमर पट्टा? अक हमने भाई अमर होणा है, हम तो कति शहीद होवांगे, म्हारे फुल्लां की माला चढ़ी जाएंगी। मैं न्यू कहूँ, राजी राजी विदाई करे तो कर दे। विदाई नै छोरी सै, टायर पै पाणी गेर के आऊं, गीतां आलियां नै बुला के ल्याऊं? सामान घाल के पैक कर दिया, लेके गैल जांदा कोनी। अर देख, उरे नै सुण ले कान खोल के, मन्नै न्यू सुणी है, शहरां का माहौल इसा ए हो है। वो हांडी जां छोटी छोटी लांडी लांडी, वो के बोल्या करें उन्नै, निक्कर, वो निक्कर पहरी, उन तै दूर रहिए। अरे बावली हो रही के, पागल हो रही तू? इतना भरोसा कोनी तन्नै मेरे पै? मैं मेरा काम करण जाऊंगा, अक खुद मॉडलिंग करण जाऊं हूँ। भला आदमी कोनी तू, डट ज्या। तन्नै न्यू दिखै है, चंडाल सर के ऊपर बैठी है, तन्नै देख के गोडियां तळै खा जाएगी कच्चा ए ना। ना, तू इसा आदमी है, जै तेरा एक बार जेवड़ा काट दूं ना, तो पूरा गाम को हांड जागा, एक गली भी कोनी छोड़ी पावै तू। मैं इसा इमरान हाशमी कोनी, जो तू मेरे कैरेक्टर ऊपर आंगली ठाण लग रही है। सोच समझ के बोल ले। बेरा है मन्नै जिसा है उसा। घणे खुद की ही तारीफ करवाण की ना सोचिए। इमरान हाशमी कोनी, बण तो जावै है तू। तन्नै डंडे आले दिखै हैं सर पै। ले, आ गया तेरा बुलावा। गाड़ी वाला बाहर बाट देखण लग रहा है, जब तेरी लड़ाई खत्म होगी हो तो। फिर जा। चाल, खड़्या हो ले। ठीक सै, पूछ गया ना, आड़े तक आ है। हाँ, फेर के हो गया? काट दे फोन, काट दे। पाणी पीणा पड़ेगा। मनीता, मनीता, मनीता। मनीता, मनीता, की बात होगी? चक्कर आवै मन्नै। चक्कर आवै? खड़ी हो। देख आराम तै। के तबीयत ठीक कोनी के तेरी? बेरा नी, एकदम तै खड़ी होके चाली, चक्कर आ गया। किमे खाया है कि न्यूए है सवेर की? कुछ ना खाया, मन्नै भूख कोनी थी। भूख कोनी थी? चल तन्नै डॉक्टर के ले चालूं, तबीयत ठीक ना तो तेरी। हैं? तो? मैं ठीक हूँ। ठीक कोनी तू, तेरी आसंग कोनी। चल खड़ी हो, डॉक्टर के ले चालूंगी। अर न्यू ना सोचे, मैं तेरी दुश्मन कोन्या, तेरी बड्डी बाहण हूँ। चाल इब खड़ी हो ले, सारी तेरी कोनी चालै। घणी जिद ना करया कर, ना इब मेरे पै पिटेगी, खड़ी हो। बेरा नी क्यां में चाल के जा रही है, कितनी बार हो ली, कद्दे भी नहीं सोचा घर के बारे में। तू देख ले भाई, आदमी एक आधी बार तो घरां पै। के बड़बड़ लाग रहे हो एकले बैठे बैठे? के बड़बड़ाऊंगा, कित जा रही तू? मैं तो मनीता ने लेके जा रही थी। मनीता ने? हाँ, डॉक्टर के लेके गई थी। डॉक्टर के तू? कमाल की बात है, आज यो सूरज पश्चिम तै किस तरह निकल्या? क्यों, के बात होगी? किमे हो जा तो लेके नहीं जाऊंगी, अपने काम आया करें सैं। अच्छा, तन्नै यो भी ज्ञान है अपने काम आया करें? अरे तन्नै तो वा दुश्मन लाग्या करदी, आज तू उसनै अस्पताल में लेके चली गई, चाळे की बात सै भाई। कमाल है, चलो सद्बुद्धि आई, भगवान भला करे तेरा। चक्कर खा के पड़ गई थी, न्यू के देखी जावै है, बता। किमे लागी लुगी तो नहीं? ना, लागी कोन्या। अर न्यू कहूँ, खुशखबरी है या तो, मनीता माँ बनने वाली सै। अच्छा? हाँ। ओहो। ले। देख, अपने घर में भी कितने सालां में किलकारी गूंजेगी। हाँ, भगवान ने अपने ती तो वो दिन दिया कोनी। कोई बात कोनी, वो होगा, वो भी तो अपना है ना। हाँ, के बेरा स्याणी अपना होगा कि ना होगा, अगले हाथ लगाण देंगे कि ना लगाण देंगे। क्यों? डर लागे जा है। कदे थामी फेर सींग फंसाए खड़ी हो जाओ। बावले हो रहे के, इब मैं ना लड़ूं मनीता गेल कदे भी। अच्छा, या तो बड़ी खुशी की बात है। ना लड़ेगी ना, तो ये दोनों घर जो न्यारे न्यारे हो रहे हैं, एक हो जाएंगे। ना तो लोग तमाशा देखें ही थे, मैं चाहूँ भाई आगे ना देखें। ना स्याणा, ये इसा काम कोनी हो, हम मिल के रवांगे। मिल के रहोगे तो एक बात सुन, देख, उसकै सास पेट में, भारी काम कोई नहीं करने देगी। भारी के, मैं एक भी काम ना करने दूँ। हाँ। सारा काम मैं खुद ही कर लूंगी। बस। ये तो मेरा तावला तावला पाँव उठेगा भाज भाज के ना। ठीक सै स्याणी। ले, संभाल लूँ उसने। संभाल। चाय पानी पियोगे थाम? ना, मैं तो बना के पी लूंगा आपे, तू उसने संभाल। ना, फिर मैं कट्ठी बना दूंगी, वा पियोगी तो उसने भी प्या दूंगी। ठीक सै। चलो। भूख और लाग आई, काम भी सारा पड़्या आज तो, थोड़ा काम कर ल्यूं। की चाहे? कुछ ना, वो काम पड़्या है सारा और थोड़ी भूख लाग रही है, तो काम तो करना पड़ेगा। काम की तो छोड़ दे, मैं अपना आप कर लूंगी। तू न्यू बता, तन्ने के खाणा सै? भूख लाग रही सै तो इब्बे बना के ल्याऊं। ना, मैं बना लूंगी आपे। क्यों, के बात? मेरे हाथ का अच्छा ना लगे तन्ने? देख, तू जो खाओगी ना, वो ही बना ल्या दूंगी। और दूसरी बात, तू काम ना करया कर, सारा काम मैं अपने आप कर लूंगी। तन्ने बेरा है ना, इतने सालां में तो इस घर में खुशखबरी आई है, और मैं ना चाहूँ कुछ भी तू भारी वजन उठाओ और कुछ हो जा, बस डर लग गया है। तो तू बस खाण पीण का ध्यान रख, तन्ने के खाणा है मन्ने बता दिया कर, और इस बालक का ध्यान रख, आराम कर कती। ठीक सै, थोड़ी सी खीर बना दिए, बस वही खाण ने जी करे। खीर तो मैं बना ल्याऊंगी, न्यू बता उसमें गेरना के के है? कदे मैं और किमे गेर दूं और फिर तू खावे ना। वो काजू बादाम रसोई में धरे हैं डब्बा में एक, ऊपरले स्लैब पे, बस वो ही डाल लियो। ठीक सै, न्यू कर, तू आराम कर, मैं तेरे खातर खीर बना ल्याऊं। ठीक सै ना? बेबे। के हो गया? मन्ने माफ कर दिए तू, मन्ने कदे तेरी कदर नहीं जाणी, हमेशा लड़ती रहा करदी। और तू, तू मेरा इतना ध्यान रखे, मैं न्यू सोचदी या मेरे माथे भी नहीं लागनी चाहिए। सही कहा है, मेरी माँ समझाया करती, अक अपने तो अपने ही होवे है। बस एक बार माफ कर दे, मैं तन्ने जिंदगी में कदे कुछ नहीं कहूंगी और तन्ने कदे सुत्ती भी नहीं ठाऊंगी। कोई बात ना लाडो, गलती एकली तेरी कोनी, इतनी ही मेरी सै। मन्ने भी कदे तू ना समझी, अक छोटी बाहण सै, न्यू सोच्या करती बराबरणी है, या एक कहवे तो मैं दो सुणा के पैंडा छोड़ूं। जब मैं ये सोच लेंदी, अक छोटी सै, कोई बात ना, बालक सै, तो ये द्वेष मन में पैदा ए ना होंदा कौन सी के। या तो भाई, और तू तो इब मन्ने बेरा है, बुलाण की मारी करे है। गलती तो मेरी ही है। बस, चुप हो जा। जब मैं न्यू सोच लेती कि मेरी बड्डी बाहण है, दो कह देगी तो के मेरे खड़े हो जाएंगे?